खैरपुर में डाउ यूनिवर्सिटी इंतज़ामिया जे ज़ियादतियुनि ऐं MD कैट टेस्ट जो पर्चो आउट थियण ख़िलाफ़ सचल लाइब्रेरी जे शागिर्दनि एहतजाज कंदे इंसाफ़ जो मुतालबो कयो आहे। उन हवाले सां वधीक अपडेट करे रहियो आहे मोहसिन भट्टी। जी मोहसिन, वधीक अपडेट कजो। हाँ जी बिल्कुलु, डाउ यूनिवर्सिटी इंतज़ामिया जी ज़ियादतियुनि ऐं MD कैट टेस्ट जो पर्चो आउट थियण ख़िलाफ़ सचल लाइब्रेरी जे शागिर्दनि तरफ़ां प्रेस क्लब वारो एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। मुज़ाहिरे जी अॻुवाणी हिदायतुल्ला खोसो, आमिर बलोच, साजिद बाचकाणी, जावेद अली ऐं ॿिया करे रहिया हुआ। मुज़ाहिरनि चयो त सिंध में हमेशह MD कैट टेस्ट जो पर्चो वक़्त खां अॻु वायरल करे शागिर्दनि सां वॾी ज़्यादती कई वञे थी। MD कैट टेस्ट में मनपसंद अमीरनि जे ॿारनि खे पास कयो वञे थो, ग़रीब शागिर्द रहिजी वञनि था। एहतजाज कंदड़नि शागिर्दनि वज़ीर आला सिंध ऐं ॿियनि आला अख़्तियारनि खां मुतालबो कयो त MD कैट टेस्ट जो पर्चो आउट कंदड़नि ख़िलाफ़ कार्रवाई करे हक़दार शागिर्दनि खे हक़ ॾेई पखिड़ियल बेचैनी ख़तमु कई वञे। जी।